ए बता, काबर चिल्लावत रहिस हे? अई, तोला एको ठन काम बूता चेत हवे, झूठे एक एक चिल्लात रह तोला वो। सुनत हस मंडली? काय? अरे महूं घर के बूता के चिंता हवे मंडली। हमन नी कमाबो त कोन कमाही? लइका ला त हमन पढ़े बर भेज दे हवन। हाँ। शहर। तो? है नहीं? तो? तो जाबो खेत डहर वो। अई चलो कर कर ले का कर छाट के आबो, एक आध ठन डोली के ला। मैं जाहूँ त जाबे? तो? अउ मैं नी जाहूँ त? हम नहीं जानते। मैं खेत जाहूँ त? जाहूँ। अउ मैं खाहूँ त? खाबो। अउ कहूँ मैं मरहूँ त? हम नहीं मरन दे, काबर मरबो? ले, खाए बर अउ कमाए बर मोर हिजगा हे, अउ मरे बर नहीं हे। आई? ले चल, ले चल जाबो। चल। ले चल। चल, चल। काय हो? कैसे झपा गे रहे सो? आई, मैं ना ऐसे तोला देखत देखत रेंगत रहे हो, मैं का जानों तोर रुक गे हे कहिके। जब ट्रक ह खड़े रथे ना, त स्कूटी सोच समझ के चलना चाहिए। कैसा, अब देखो हमर डोली में कैसन कर गया, बनिहार धर के आके नींदवा रहे थे। विचित्र कर गा मंडलिन। त एकरे सेती जाओ डोली, जहाँ जाओ के काम, गली गली किंजरे तो रात दिन। त चल ना खनबो। आई, ये दैसा में ते घुले आवो, मोर गोड़ एकदम पिरात हो, गोड़ हाथ गो। नहीं खनस वो? हाँ, हाँ, जानते, जाना है कन खेत जाओ, खन जाओ। मैं ह खनहूँ। जाना वो। देखे, मैं कहात लगे गांव के मंडल, अउ ये मोर मंडलिन, अउ मोला जा कमाबे, मैं तनियाक सोहूँ कथे। ए दई, मैं ते धुले आवो, मोर कनिहा एकदम पिरात गो, मैं बैठ ला हो। काय मंडलिन? काय हो? काय सुक्खा मेड़ में बैठे बैठे तोर जोंक धरत का वो? मोर गोड़ कैसे बिक्कट खजवात हो, आज बिहनिया खो गे गऊ। गोड़ खजवात हे? तब? ले, मैं सही बात ला बताए बर मंडली ला भुला गेंव, एकरे सेती मंडलिन के खजवात गोड़ हा। ए मंडलिन। काय? डीडी हो। काय? सुनत हस मंडलिन? काय? तोर गोड़ खजवात तेला मैं जान डरे वो। भाई, ते कैसे जान डरे त? रात कन 11 बजे तोर नींद पर गे रिसे। हाँ। संतोष फोन लगा रिसे, बाबूजी। हाँ। मैं शहर से आवत हों घर, तैं हा खैरागढ़ लेगे बर बस स्टैंड आ जाबे सुबह कन के मोर के। सही संतोष कहात रिस? संतोष कहात रिस मंडलिन। आई, तो ते मोला अभी बता था फोन, हाँ? अरे मोर सुरता भुला गे रिस रे चटके। आई, आगू ल बता रतेस मोर लइका के कत्ता खबर आनी बारी के रांध के रखे रहते वो मैं। सुनत हस मंडलिन? काय हो? अभी कहीं नहीं बिगड़े हे। हाँ? तैं घर में जा, मस्त खाना पीना बना के रखबे, मैं ही डाले जावत बस हाँ, वो मैं जात हों, रोटी पीठा रांध के। हाँ, ले जा, जा, जा। ले जाओ, हाँ, ले जा। ले, 10 बजे के बस में हूँ बाबूजी कहिके मोला संतोष ठग दिस हवे। कोई बात नहीं, ये बस में नहीं आई, तो बस में आही, मैं ही करा पान ठेला में बैठे बैठे इंतजार करथों। देख, बाबूजी ला बोले हवं, फोन लगा रहे हवं, बाबूजी ते खैरागढ़ के बस स्टैंड में आ जाबे, मैं पढ़ के आत हवं, अभी छुट्टी मांग के, ऐसे कहिके। अब देखथों बस स्टैंड में मोला दिखत नहीं हे। चल जाके मैं कोई पान ठेला ले जाके पता कराऊं। अरे हो सकथे पान ठेला में जाके बैठे होही, वहीं जाके पता कराऊं। ले। इहाँ आके बैठे हवे। संतोष। हाँ बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। सुनत हस संतोष? हाँ बाबूजी। तोर रास्ता देखत देखत बेटा मोला एकदम नींद लगे ल धर ले रिसे गा। ऐसे बाबूजी? एकर सेती पान ठेला में जाके पान ला खावत रहेंव बेटा। बढ़िया करे बाबू, मैं तो सोचत रहेंव, अरे बाबूजी ला फोन लगा के बता रहे, पर भी मोला नहीं दिखत हे ऐसे कहिके। बड़ लेट करे संतोष। अब कैसे करबे बाबूजी, बस में आए हों। अरे बस जगह जगह में रुकत आथे। हाँ, बस के कारोबार हे बेटा, टाइम हो जाथे। सुनत हस संतोष? हाँ। जतका बेर के मैं तोर माँ ला बताए हवं कि संतोष ह पढ़ के घर आवत हे मंडलिन कहिके ना। सही बात हे। तोर माँ ह इतना लुकबुक लुकबुक लोहिया मछरी कस छलमलात हे बेटा। तैं जल्दी चल। काबर कि साल भर के बाद में मोर बेटा आवत हे, ऐसे कहिके बाबूजी। हाँ बेटा, तोर माँ ह आज का का खाना बनात हे बेटा, मैं बता नहीं सकूं रे। तैं जल्दी घर चल। ऐसे? जाके चल जाबो। हाँ, ले चल। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, बड़ आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे। ले, जब भी मैं कोनो डहर ले आहूं, मंडलिन कहां न कहां गायब रथे, घर बिल्कुल सुन्ना सुन्ना लगत रथे। ए मंडलिन! आई आगेस वो? वाह! आगेस वो? आत गे वो। अइयो, कहां हे संतोष त? कते मेर धरे रेहेंव, भुला गेंव वो। यहाँ तक जा लइका थैली में रही हो। त पूछथस कते मेर संतोष, अरे बाहिरी में खड़े हे। सही वो? हाँ, दुवारी मेर खड़े हे। अरे काबर खड़ा कर देबे त? या, त का हो गे वो? अरे कुकुर बिलाई नहीं जुठार दिही हमर लइका ला। ले, लइका ल कुकुर बिलाई जुठारही दाई। जौहर मंडलिन हे। ए संतोष, पानी ले बेटा, गोड़ धो। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह ले। ए ले माँ, बैग ल पकड़। कइसन सुखा गे संतोष, बने खात रहे धुन नहीं हॉस्टल में? कइसे करबे माँ? अरे हॉस्टल के खाना ल कबे अउ घर के खाना ल कबे, बहुत फरक रथे माँ। सही संतोष? हाँ। जा गोड़ हाथ धो, मैं तोर बर खाना लगाहूँ संतोष। बिल्कुल माँ। जहाँ मंडलिन हा बेटा घर म आइस तहन मंडल तो बिल्कुल कौआ खेदना हो जाथे। मोर डहर कोई हियाव नहीं करे दादा। ए मंडलिन! काय हो? रात दिन कौकी, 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 तोर कौकी, कौकी, मानो कान के पर्दा घलक फूट जाय। इकड़े आ ला रे। मेकरा जा ला। कहाँ? ए मंडलिन। काय हो? सुनत हस मंडलिन? काय? मैं एक ठन बात ल तोला बताए बर भुला गे रेहेंव मंडलिन। काय एक ठन कथस, 50 ठन बता ना। 15 साल पहिली हमन ह बाहरा खार म 1 एकड़ जमीन ले रेहेन नी मंडलिन। अरे हाँ, वहाँ बाहरा डहर पीपर पेड़ वाले। पीपर पेड़ वाले मंडलिन। हाँ। आज वो जमीन के केस लड़त लड़त हमर बेटा बिल्कुल छोटे से रिहिस तेन आज सज्ञान हो गे मंडलिन। हाँ वो। लेकिन वो जमीन हमर हाथ नहीं लगे हे मंडलिन। वकील साहब मोला फोन लगाए रिहिस हवे। हाँ। मंडल तैं 11 बजे काली कचेरी म आ जाबे। हाँ। तोर पेशी हवे, तोर लास्ट पेशी हे। आम होय चाहे लीम होय, कल तोर लास्ट सुनवाई हे, कहिके वकील बलाए हे मोला मंडलिन। सही वा? सही मंडलिन। त तैं वकील कर जाबे? मोला जाए लगही मंडलिन। अई, त बने जाबे त। ए मंडलिन। काय वो? त पैसा कौड़ी दे ना वो। अई, हमर कर कहाँ पैसा हो, चिक्कन परहा पानी निंदई कोड़ई सब पैसा बढ़ा गे हे त। पूरा बांट डरेस वो। कहाँ अइसे 4 आना नहीं हे वो, बाजार जाय बर नहीं हे पैसा। सुनत हस मंडलिन? काय हो? मैं जानत रहेंव कि ये दिन कोई ना कोई दिन ये समय बिल्कुल आने वाला हे मोर घर म कहिके। हाँ। सुनत हस मंडलिन? काय हो? ये साल मैं ह जब गन्ना बेचे रहेंव नहीं? हाँ। तेमा के मैं 50,000 पैसा ला बिल्कुल मितान ला लेके धरा दे रहेंव मंडलिन। सही हो? अरे मोर केस के एकदम नजदीक टाइम ह आवत हवे, कभी भी आ जाही वो समय, अइसे कहिके ना। हाँ। मैं 50,000 पैसा मितान ला धरा रहेंव मंडलिन। हाँ। मैं तुमन ला नहीं बता रहेंव, मैं ये पैसा बर मितान घर जावत हंव, तैं मस्त लइका ल खवा पिया। अई तैं मितान घर जात हस त? मैं मितान घर जाहूं मंडलिन। ओतेक ओतेक पैसा मंडल, 50-50,000 पैसा, तैं अड़हा छाप असन तास हिसाब किताब करे जान डरबे। सही बात हे मंडलिन, तहूं कहत हस तेन त कइसे करे म बनही वो? अई, हम संतोष ला काबर पढ़ाए हन हम, हव? एक नंबर बात करे हस मंडलिन। अरे इही दिन देखे बर तो हमन लइका ला एक एक रुपया करके आज अतेक बढ़िया बढ़ाए हमन, आगे बढ़ाए नहीं। तो देख ले, एक काम कर वो, संतोष ला भेज दे वो पैसा बर। सही बात कहत हस मंडलिन, मैं संतोष ला भेजहूं, काहे संतोष ला हाँ, वो भेजत हंव। ए संतोष। हाँ माँ। जा बेटा, तोर बाबू बलात तोला। हाँ। का बात हे बाबूजी? सुनत हस संतोष? हाँ। मैं 15 साल पहिली एक जगह जमीन ले रहेंव बेटा, 1 एकड़। हाँ बाबूजी। आज ओखर केस लड़त लड़त एक करिया चुंदी पक्का होए लगत हे बेटा। अइसे बाबूजी? लेकिन आज तक के वो जमीन हमर हाथ नहीं लगिस बेटा, हमर नाव गांव आज ले नहीं चढ़े संतोष। नहीं चढ़े बाबूजी। सुनत हस संतोष? हाँ। 11 बजे मोला कचेरी म बलाए हवे वकील साहब हा। अच्छा। मैं ह मितान ला 50,000 पैसा धरा दे हंव बेटा। हाँ। वहाँ पैसा हमला लगही, पैसा के बिल्कुल जरूरत पड़ही। ओ तैं मितान कर ले ना, जाके 50,000 पैसा ला ला लेतेस कथों संतोष। मैं तोर फूल दादा ला फोन लगा देथों बेटा। तैं फोन लगा दे, मैं जात हंव। हाँ, ले जा। ए दे बाबूजी बोले हवे, जा बेटा तोर फूल दाऊ कर ले पैसा ला मांग के ले आ अइसे कहिके। आय बर तो आगे हवंव। चल आवाज दंव मैं हा। ए फूलदाऊ, घर म हस का? अच्छा, संतोष। हाँ, पाँव परत हँव फूलदाऊ। खुशी रह बेटा, कइसे गजब दिन में आयस गा? अरे, कइसे करबे फूलदाऊ, वइसे मौका मिलिस तब तो आय हँव। अच्छा, ला, ला, घर में बैठ। अच्छा, बाबूजी तोला फोन लगाय रहिस हे का? हाँ, लगाय थे फोन। तो कुछ बताइस होही पैसा वैसा के बारे में? हाँ, पैसा ल दे देबे मितान, इसी के। उही पैसा बर आय हँव फूलदाऊ। ले न, ठीक हे। तो जरूरीच हे भाई, मोला अभी ज्यादा समय नइ हे रुके के। तब मितान मितानिन मन बने हे गा? सब बढ़िया हवय। ले गन ले पैसा हे। अब का गने लगही फूलदाऊ, घर के आदमी अस तहूँ हा। ले ठीक हे। चल ठीक हे, एक आध दिन समय मिलही त आ जाबे हमरो घर घूमे ला। हाँ, हाँ, ले। है नी? मितानिन मितानी ला बलाबे। बिल्कुल। ये तो 50,000 पैसा मोर जेब म मिल गे हवे। अरे चल जाओ घर में, अउ घर में जाके बाबूजी ला मैं दे देथँव। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की बहू नहीं, मेरी कालेज की एक लड़की है। तुझे बहू नहीं, मेरी कालेज की एक लड़की है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की बहू नहीं, मेरी कालेज की एक लड़की है। ए दे घर में आगे हवँव, चल घर में आवाज दँव मैं। ए बाबूजी, घर में हस का? ए बाबूजी, लगथे बाबूजी नइ हे। चल माँ ला आवाज दँव। ए माँ, ए माँ, माँ घलक घर में नइ हे। अरे पैसा ला मैं जेब में रखे रहूँ, कोई डहर अगर गली गोदर में निकल जाहूँ, पैसा ला मैं जेब से गंवा डरहूँ। एखर से अच्छा मैं पैसा ला अलमारी में रख देथँव, जइसे आही वइसे मैं ला के दे देथँव। श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 श्रीमन नारायण नारायण नारायण। शांत हो। कइसे बालक? भिक्षा मिलही बेटा, मिलही। अइसे साधु महाराज को मजाक नइ करना। कइसे बेटी, भिक्षा मिलही वो? नइ मिले, कोई बात नहीं है। ये कहाँ के साधु ये जानथव? अमरकंठ से आए हे। भिक्षा देहो। एक घर गेंव तभो नइ मिलिस, दू घर गेंव तभो नइ मिलिस, तीसरा घर में दान लेके ही जाहूँ। अरे कोन आदमी चिल्लात हवय? अरे दरवाजा ला खोल के देखँव मैं हा। अरे पाँव परत हँव महाराज। खुश रहो, आनंद रहो। ठीक हे महाराज, आप मन आय हवव, ए मेर विश्राम करव, आप मन बर मैं चाय बनात हवँव। देखो बेटा, ये साधु महाराज मेर टाइम नइ हे बेटा, हम रमता जोगी बहता पानी, आज तोर घर त काली दूसरा घर। तो कइसे आना होय महाराज? एक घर गेंव दान नइ मिलिस बालक, हाँ। दूसरा घर गेंव तभो नइ मिलिस, त आप घर ले बिल्कुल दान धर के जाहूँ। देख तो महाराज, आप दान के बात करथव, मैं तो घर में कोन जगह में दाल चावल हवे, एला तो मोला पता नइ हे। अरे माँ बाबू ह कहाँ गे हवे, ओमन आही ना, आप ला दान कर दिही। देखो बेटा, तोर माँ बाप नइ हे तो आप तो हो ना। मैं तो हवँव, लेकिन नइ जानँव महाराज। देख साधु महाराज ला अइसे मजाक नइ बोले। मजाक नइ करँव महाराज, ठीक हे। आप दान के बात करथव महाराज, मैं देखत हँव, अगर दाल चावल मिल जाही, आप ला मैं दाल चावल के दान दे देथँव। देखो बालक, हाँ। ये संत साधु महाराज ह दान के बिल्कुल एकदम कट्टी साधु हे। तो काबर मैं केवल पैसा के ही दान लेथों, दाल चावल के दान नइ लूँ। अच्छा, आप मन ह पैसा के ही दान लेथव? बिल्कुल। देख तो महाराज, अरे आप तो पैसा के बात करते हवव, लेकिन मोर करा अइसे 1 रुपया पैसा नइ हे, तो आप ला मैं कहाँ के पैसा के दान करहूँ महाराज? फेर दूसरइया ते झूठ बोलत हस बालक। मैं झूठ नइ बोलों महाराज। तोर अलमारी में बेटा 50,000 रुपया दिखत हे। देख ले संगवारी हो, अरे मैं तो अलमारी में पैसा रखे हंव, वो जगह म तो कोई आदमी नइ रहिस हे, लेकिन ए महाराज ह कइसे टाइप के जानिस तो जानिस कइसे? मोला तो लगथे कोई अंतर्यामी स्वामी हे, जेन एक साधु के भेष लेके मोर घर में पहुंचे हवय, केवल मोर परीक्षा ले के कारण में। पर भी ए महाराज करन मैं झूठ बोलंव कि मोर कर पैसा नइ हे कहिके। महाराज। हाँ बालक। अरे आप तो पैसा के दान मांगथव, लेकिन आप ला मैं पैसा के दान नइ कर सकंव महाराज। अगर ते पैसा ला दान नइ करबे बेटा, त तोर माँ बाप जल बर के राख हो जाही। नहीं महाराज, आप वइसा शब्द मत बोलो महाराज। देख ले संगवारी हो, महाराज बोलत हवे, अगर बेटा तुम्हारे अलमारी में 50,000 पैसा रखा हवे, वो पैसा ले अगर दान नइ करहू, मैं श्राप दे देहूं, तुम्हारे माँ बाप जल बर के राख हो जाही कहिके। लेकिन आज मैं पैसा ला दान नइ करहूं, मोर माँ बाप जल बर के राख हो जाही। अरे पैसा तो आज नहीं काली कमा लूहूं, लेकिन अपन माँ बाप ला जिंदगी भर नइ कमा सकंव। एखर से अच्छा इही हवे, अरे माँ बाप रही तो अभी 50,000, 50 के जगह में कई हजार पैसा कमा सकत हंव। अब पैसा रही त माँ बाप ला अइसे कोई जगह ले खोज के नइ ला सकंव मैं ह। एखर ले मैं पैसा ला दान कर देथंव। ठीक हे महाराज, आप ला मैं पैसा के दान करत हंव, ए लो पैसा ला। सुनत हो बेटा? हाँ महाराज। जेने पैसा ला दान करे हस, हाँ। ओला तोर माँ ला मत बताना, तोर पिता ला मत बताना। ठीक हे महाराज। अगर भूल से बता दे बेटा, तो तोर ऊपर बहुत बड़ समस्या आही। ठीक हे महाराज, नइ बतांव, पाँव परत हंव महाराज। खुश रहो, आनंद रहो। हमार जोगिया हो, हमार जोगिया हो, हमार जोगिया हो, हमार जोगिया। डम डम डमरू बजाए गा हमार जोगिया, डम डम डमरू बजाए गा हमार जोगिया। हमार जोगिया हो, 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 हमार जोगिया हो, हमार जोगिया हो, हमार जोगिया। डम डम डमरू बजाए गा हमार जोगिया, डम डम डमरू बजाए गा हमार जोगिया, डम डम डमरू बजाए गा हमार जोगिया। चल बहिनी, मैं ते ना बिक्कट बेले वो संगवारी मन अइस नहीं, तन मैं तरिया म नहा बर भुला गेंव। हमर घर संतोष आगे होही नहीं, त मोर चिल्लात होही घलो बोले, मैं घर डाहर चिल्ला के देखों। ए संतोष! हाँ माँ। ते आगे संतोष? वाह, मोला तो घर में आए 2 घंटा होगे माँ, लेकिन तुमन पता नहीं कहाँ रहे होते। सुनत हस बेटा, मैं तरिया नहा ल गे रहेंव ना, बेरा होगे गा। अइसे माँ? त दे न संतोष, पैसा मैं अलमारी में लेके धरहूँ। पैसा ला माँ? हाँ। देख ले संगवारी हो, कतका प्यार से बोलत हवे माँ ह, पैसा ला लाए तो दो बेटा, अलमारी में रख दूहूँ अइसे कहिके। अउ साधु महाराज बोले हवे, बेटा, जे पैसा ला दान करत हवस, अपन माँ बाप ला झन बताबे, न तो गांव बस्ती के कोई अपन दोस्त यार ला झन बताबे अइसे कहिके। लेकिन मैं झूठ बोलों तो बोलों कइसे? अरे माँ बाप करन झूठ बोलहूँ तो मैं कोन मेरन तारन तार होहूँ? अउ सबसे बड़े भगवान तो सिर्फ माँ बाप हवे। माँ बाप से बढ़ के दुनिया में कोई इंसान नोहे। एखर से अच्छा हे कि अपन माँ ला मैं बता देथंव। सुनत हस माँ? हाँ, काय संतोष? तैं पैसा के बात करे माँ। हाँ, पैसा कथों संतोष, दे बेटा, अलमारी में धरहूँ मैं पैसा ला। देख तो माँ, जइसे मैं पैसा ला लाके अलमारी में रखे हवं, हाँ। वइसे एक साधु संत आय रिहिस हमर घर में। साधु महाराज आय रिहिस संतोष? साधु आय रिहिस हे माँ। त दाल चाउर के भिक्षा नइ दे दे रहते बेटा? मैं बोलेंव माँ कि मोर घर में दाल चावल होही, हाँ। एला मैं आप ला दान कर देथों महाराज, अइसे कहिके। हाँ। ओ साधु महाराज बोलथे, अब बेटा मैं दाल चावल के दान नइ लंव, मैं नगद पैसा के दान लेथंव, अइसे कहिके। कोनो महाराज कहत रहे संतोष? हाँ। त तोर बाबू के ओखर कुरथा म ना थैली म देखे रहते नहीं, 10-15 रुपया रहे रहते ओखर। मैं ओखर पास झूठ बोलेंव माँ कि मोर करन अइसे 1 रुपया पैसा नइ हे, तो आप ला कहाँ के पैसा के दान करहूँ महाराज कहिके। हाँ। ओ साधु महाराज बोलथे, बेटा आप झूठ बोलत हो, आपके अलमारी में 50,000 पैसा रखाय हवे, अगर वो पैसा ला दान नहीं करहू, मैं सराप दे देहूँ, तुम्हारे माँ बाप जल बल के राख हो जाही कि। कोनो साधु महात्मा कहत रहे संतोष? साधु महाराज किहिस माँ। हाँ। ओखर वजह से मैं पैसा ला दान कर देंव माँ। ते पैसा दान कर दे संतोष? हाँ माँ। देख ले संतोष, आज ते अपन दाई ददा बर अतना मया करत हस, त साधु महात्मा तोला ओतना कुछ बताइस हवे ना। हाँ माँ। तहन ते पैसा दान कर दे संतोष। हाँ माँ। ले संतोष, पैसा दान कर दे त का होही? पैसा आज नहीं, काली अउ आ जाही। सही बात हे माँ। हाँ। सुनत हस माँ? हाँ, का? अरे तैं तो समझदार हवस, लेकिन बाबू ह नहीं समझ पाही। ए बात ला तैं समझा देबे माँ। ले बेटा, मैं तोर बाबू ना, मैं समझा लूँ मैं। हाँ। चल संगवारी, बहुत बेर होगे मोला घर ले निकले निकले। अब जाके देखंव घर में संतोष आगे होही अउ मोरो कछेरी जाए के समय होथे, मैं जल्दी पैसा ला धर के जाहूँ। ए मंडली। काय हो? संतोष आगे मंडली? हाँ, वो तो आगे हो। पैसा ला डरिस? हाँ, पैसा घलोक ला डरिस वो। सुनत हस मंडली? काय हो? बिल्कुल 11 बजे मोला कछेरी में पहुंचना एकदम जरूरी हे मंडली। हाँ। तैं ह वो संतोष पैसा लाए हवे ना, ओला ये पटका में गठिया के ला मंडली। मैं जब तक के वो केस ला लड़ के नहीं आहूँ, तब तक के मोला खाना पीना चैन नहीं पड़े मंडलीन। रहा नहीं का कन खा लेथव, काहे को कन नहीं खाव कथस घलो। सुनत हस मंडलीन? काय? आज 15 साल होगे वो जमीन के केस लड़त लड़त मोला, आज ओखर लास्ट सुनवाई हे मंडलीन। मैं जब तक के वो केस ला लड़ के नहीं आहूँ, चाहे आम होय चाहे लीम होय मंडलीन, मैं खाना नहीं खांव, न एक बूंद पानी नहीं पींव मंडलीन। नहीं खास नहीं पियस त एक काम करत हों, रहा वो रोटी उटी जोर देथों, आधा बीच में जा जा खा लेबे। सुनत हस मंडलीन? काय? मैं जब तक के वो केस के सुनवाई ला नहीं सुन लूँ ना मंडलीन, मैं बोल देंव, मैं खाना नहीं खांव ना पानी नहीं पियंव। तोला एक ठन बात बतांव। अरे एक ठन का, तैं 17 ठन बात बता लेबे मंडलीन, लेकिन मोर बस छूट जाही, मोला जाना एकदम जरूरी हे मंडलीन। त हमर घर ना एक ठन साधु महाराज आ रिहिस कथे वो। कोई बात नहीं हे, ओ मन ह बिचारा मन एकदम रमता जोगी बहता पानी होथे मंडलीन, कभी भी किसी के दरवाजा मा बिल्कुल टपक जथे मंडलीन। त ना वो साधु ते ना दार चाउर के भिक्षा दे देना कथे संतोष। हाँ, हाँ। तहान वो महाराज ना दाल चावल के भिक्षा नहीं लंव कहिके कह दिस कथे वो। सुनत हस मंडलीन? काय हो? का होइस दाल चावल के भिक्षा नहीं लिस त? अरे कोनो मेर रुपया 2 रुपया रिहिस होही। अरे मोरे जेब ला टमर के देखतिस संतोष अउ दान करके बिदा कर दे रहतिस मंडलीन। ते जानथस वो, हमर घर लइका तेन हाथ उथ नहीं डाले जेब में, तेन कहाँ पैसा खोजही घलो। सही बात हे मंडलीन। तहान ना वो महाराज ते ना पैसा दे कहिके कड़िच गे कथे वो। तहान ना संतोष ह तेन ना ला रहा तेन 50,000 पैसा दान कर दिस वो। कोन ला मंडलीन? महाराज ला वो। ए मंडलीन! ये तैं का बोलत हस मंडलीन? आज 50-50 हजार रुपया ला एक संत साधु महात्मा आइस, एक जोगी जोगड़ा लबरा आइस, आज 50,000 रुपया ला दान कर दिस संतोष। आज ओला बाप के कोई लिहाज नहीं हे मंडलीन। आज बाप ह कहीं जाके सूली में चघ जाही मंडलीन, लेकिन तोर बेटा ला दया प्रिय नहीं हे मंडलीन। अरे संतोष कहाँ हे, बुला के ला ओला। ए संतोष। हाँ माँ। जा बेटा, तोर बाबू तोला बलात हे। ए संतोष। का बात हे बाबूजी? ए तोर माँ का बोलत हे बेटा? सुनत हस बाबूजी? हाँ बेटा। जेन शब्द माँ बोलिस हवे ना, हाँ। वो बात सही बात हे बाबूजी। ए संतोष। हाँ। तैं एकदम प्रेम के भांति बोल दे संतोष। माँ बोलिस वो बात एकदम सत्य हे बाबूजी करके। हाँ बाबूजी। सुनत हस संतोष? हाँ। मैं एक एक रुपया करके, एक एक रुपया जोड़ के आज मैं तोला जमीन में पड़े रहेस बेटा, तेला आसमान में उड़े के लायक बनाएंव संतोष। अउ मैं कइसे करके 50-50 हजार रुपया ला जोड़े रहेंव, तोरेच बर जमीन के बनाए बर जोड़े रहेंव संतोष। वो तो सही बात हे बाबूजी। आज बेटा तैं अपन बाप के लिहाज नहीं करेस, तोर बाप ला कहीं कल फांसी हो जाही संतोष, तैं ऐश के साथ मजा उड़ाबे संतोष। तैं मोर 50,000 रुपया ला लाना हे ते ला, नहीं तो मोर घर ले तैं निकल जा। बाबूजी, आपके पैसा ला मैं दान कर देंव, मैं पैसा ला कहाँ से लाहूँ बाबूजी? तैं कोई दुनिया से ला संतोष, मोला कुछ नहीं चाहिए। तैं मोर 50,000 रुपया ला दान करने वाला होथस कोन? नहीं बाबूजी। तैं मोर 50,000 रुपया ला ला। बाबूजी। अभी और इसी वक्त ला संतोष। त लइका काबर मारत हस? नहीं बाबूजी। ए मंडलीन, तैं लइका लइका कहिके तरफदारी मत कर मंडलीन। जब तक के टुरा 50,000 रुपया ला नहीं लाही, एला मैं मोर घर में नहीं बाबूजी। पैसा आज नहीं काली मैं आज पैसा ला दान करे बाबूजी, कोई गुनाह नहीं करे हंव बाबूजी। तोला इही दिन देखे बर, मोला इही दिन देखाही मोर बेटा संतोष कहिके मैं पढ़ाय लिखाय नहीं हों संतोष। तोर असन औलाद होय के जगह में मैं बेऔलाद रहि जातेंव संतोष। नहीं बाबूजी। ये मोला मंजूर रहिस हे, लेकिन आज तैं इतना बड़े मोर दिल ला दुखाय संतोष, तैं मोर घर ले बाबूजी। बाबूजी। माँ, माँ, मोला कइसनो करके बचा ले माँ। मैं तो आज मैं कहाँ जाहूँ माँ? ए मंडलेन, तैं मोर हाथ पाँव मत जोड़ मंडलेन। आज तोर ही लाड़ दुलार प्यार हा आज लइका ला बिगाड़ देस अउ बेटा ला चढ़ाए तैं। अगर तोला मांग भर सेंदूर अउ बाँह भर चूड़ी प्यारा हे ना मंडलेन, त तैं ओ टूरा ला घर ले निकाल दे। बाबूजी, जतना मारना मोला मार ले बाबूजी। अरे हट रे बेटा। लेकिन मोर माँ ला तैं हाथ मत लगा बाबूजी। अरे माँ कथस रे संतोष, आज तैं मोर नजर से नहीं संतोष। माँ, मोला भूख लगत हे, माँ। हाँ, माँ। मोला एक लोटा पानी, वही पानी ला पिया देते, माँ। अभी तो एक बूंद पानी के खातिर कर दो। मोला प्यास लगत हे, माँ। हाँ, माँ। एक लोटा पानी ला पिया दे, माँ। अरे, पानी पी ले बेटा। भूख लगत हे। दाई मोला प्यास लगत हे। नहीं एला खाना देना हे, नहीं बाँचे जिवरा हमो। नहीं बाँचे जिवरा हमो। दाई मोला भूख लगत हे। दाई मोला प्यास लगत हे। नहीं बाँचे जिवरा हमो, नहीं बाँचे जिवरा हमो। आज मोला बाबूजी एक 50,000 पैसा के कारण में घर बेघर कर दिस हवे। आज मैं काखर घर, काखर अंगना, काखर दुआरी में जाहूँ? न तो मोर खार में खेत नहीं, न तो गांव में घर नहीं। आज मैं जांव तो जांव कहाँ परमात्मा? का इही दिन देखाय बर मोला जनम दे रहे भगवान? वाह रे ऊपर वाले परमात्मा, बना के क्यों बिगाड़ा रे? वाह रे परमात्मा, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे ऊपर वाले, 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 ऊपर वाले। चल, ये रास्ता मोला जहाँ भी ले जाय, वहाँ मैं जावंव। अरे, दुनिया में कोनो मरन मोरो बर लिखे होही, अरे, बनी भूती तो लिखे होही। चल, मैं जावंव रास्ता ला पकड़ के, अउ कोई मेरन मैं अपन बनी भूती कर लूँ।